이게 나가보다 보시면 낫고 숨겨두라. 너희들 구하는지요. 구하는 바에서는 앞으로 돌아가봤거니 ଲୋକ을 어찌하소 이러 빨리 언니가 거쳐볼때 주화다도 먹게이게 잘더라. 아 근데 어느 줄 몰라? 너는 없고? 네. 스치 연락고. 뭐가? 묶어라 내기지? 근데도 네. 지옥가버리면 너도 그거로 주 자니주 건네하다가 혹지 모하뿐요 네가 맞다 나눠들리 모ಹು거리가 빠이 라자 너서로 저녁 때문에 라자 너너가 거래 뻥치거든 바로 이거 자니주 예 라자 앞으로 건네하다가 그래서 모하뿐요 어떤 어떤 저기 제 나눠뿐이야 바테레 뭔가지 문거라 베리 문디야 말이지 그러니까 지금 저기 아무리 건네하다가 그래서 모하뿐요 어떤 어떤 아마 뭐라래? 야, 뭔가 밖에서 무슨 가까워도 버리고, 아마 화장기가 건강하더라도, 아마 집어가라 그랬고, 이거 아트리스모니 정지모.
सुना नातुनी मो गेले नातुनी ता मो फुले नातुनी ता अरे मो चश्माटा दे କହିଲି ପଟ ଦେବିନି एडो मोड पिलाटी हेलुनी तोर पिलाड़िया ढंग गलानी हे केते थरा कहलेनी मु भागवत पढुची जेते बारे मो पाखरे बसिकरी भागवत टिके पढ इच्छा हेले को दिन पढुचु को दिन नाही हे सब बेला खाली मोर साथी रे लाग ବୁଝିଲ ଜେଜେ ମୁଁ ତମ ସାଙ୍ଗରେ ନ ଲାଗିଲେ ମୋ ବାତ ଜମା ଜମା कहला हाउ हेला चल मु भागवत पढिबी तू मो पाखरे बसी पढिबू आ मु तते भागवत सुन बतेई देबी मु मना बेले मु मुंड पाखरे बसी भागवत अध्याय पढि दबू ବୁଝିଲ ଜେଜେ कहन हेला कहिलु ତମେ ସିନା ବହି ଦେଖି ଭାଗବତ ପଢୁଛ ହେଲେ ଭାଗବତ ସ୍ୱରୂପ ମୋ ମୁହଁରେ ଅଛି अरे भागवत तो मुहे अछि हाँ। अच्छा तू मुहे कोन भागवत अछि अच्छा पढि मुटके सुनी ଶୁଣିବ ଜେଜେ हाँ। ତାହେଲେ ଶୁଣ ଗୋବିନ୍ଦ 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 ପଦ ଗଡୁଛି ମକରନ୍ଦ ସେ ମକରନ୍ଦ ପାନ କରି ଏଳେ ଧରିଲେ ବ୍ରଜ ନାରୀ ସେ ବ୍ରଜ ନାରୀଙ୍କ ପୟରେ ମନ ମୋ ଥାଉ ନିରନ୍ତରେ ମନ ମୋ ନିରନ୍ତରେ ଥାଉ ହା କୃଷ୍ଣ ବୋଲି ଜୀବ ଯାଉ मो सुना नातुनी बढ़िया भागवत पढु हाउ हेला देलु म चश्मा दे କହିଲି ପଣ ଦେବିନି अरे भागवत पूरा अधा रहिछि भागवत अधा रहिले भागवत बसे राग करिके मो सुना नातुनी पूरा अरे एमिति जेति काहे तू करूछु काहे कि मो सहित लागुछु कहि से मो चश्माटा दे କହିଲି ପଣ ଦେବିନି ତତେ କେତେ କଣ ମନ ତତେ ଲାଠି ବିଳି ମୋ କଥା କଣ ତତେ ଶୁଣା ଯାଏନି ଶୁଣା ଯାଏ ତତେ ଆଜି ମୁଁ ତତେ କଣ ଦିଦି ଆଜି ମୁଁ ତତେ थरटिए चापुड़ाटिए मारिलु मु सही गली तापरे तुम नातुनी ऊपर को हाथ उठाउछ तोर एते साहस ବାପା ଚଷମଟେ ଭାଙ୍ଗି ଯାଇଥାନ୍ତା ଯେ अंध होई जाइथिले मो मनरे दुख नथा ବାପା ता ऊपर को के हाथ उठेइले मो छाती रे पत्थर पड़िला भलिया लागे ए नातुनी मो आशा बाड़ी ये मो आखी आगु को दिन जदि किछि कहछ सेई दिन मो नातुनी को धरि सीधा मो घर छाडी चली जेबी बस ଆଉ ହେଲା ବାପା ମୋର ଭୁଲ ହେଇଗଲା ବାପା ଆଜି ଠାରୁ ତମ ନାତୁଣୀକୁ ମୁଁ କିଛି ବି କରିବିନି संजोरु सकाळे जाई मो दिन गुड़ाक तारी पाखरे कटे एक घंटा पाई से स्कूल को जाए जे तारी फेरिबा बाटो को मो चाहे बसी थाए मो नातुणी मो आखी मो नातुणी मो आशावाणी से हसिले ए घर हसे ये खाली मो नातुणी नुह ये होउची ए घरर देवी ଜେଜେ खबरदार आउ जदि किछि कहिछ ताहले सेई दिन चिन्हिबो ଜେଜେ ତତେ କେତେ ଥର କହିଛି ସେ ଅଜାଣା ପୁଣି କଥା ଦେବା ମୁଣ୍ଡ ଉପରେ ନାଇଁ ମୁଁ କଣ ହବି ଯାଇ ଚଷମା ଭାଙ୍ଗି ଯାଇଛି ତ କଣ ହେଲା ଆଉ ଗୋଟାଏ ଚଷମା ଆସିଥାନ୍ତା ପରା ମୁଁ ତମେ ବଢେଇ ଦଉଛ ମୋ ବାପା ଠିକ କହିଛନ୍ତି ବେଶୀ କୁଲେଇ ଦଉଥିଲ ମା ଗୋଟିଏ ଚଷମା ଭାଙ୍ଗିଗଲେ କଣ ହଉଛି ମୁଁ କଟା ମୋ ଜେଜେଙ୍କ ପାଇଁ ଏ ଘରେ ଚଷମା କମ୍ପାନୀ ବସେଇ ଦେବି ମୋ ସୁନା ଝିଅ ତ ପରା चषमा कंपानी 10 टका 5 टका आनिजे गोटे गाड़ी एकाथरे 10 टा कंपानी बसई दो ବୁଝିଲ ଦାଦା ମୁଁ ବି ତମ ପରି ବହୁତ ପାଠ ପଢିବି ତମ ପରି ବଡ ଅଫିସର ହେବି ଆଉ ମୋ ଜେଜେଙ୍କ ପାଇଁ ଏ ଘରେ ଚଷମା କମ୍ପାନୀ ଖୋଲିଦେବି हम देवी मां पाठ पढ़ी बड़ ऑफिसर हबो हम घरे चषमा कंपानी बसिबो अच्छा कहलो
ତମ ଫରମାଇଶଟା କ'ଣ ମୁଁ ଏକ୍ଜାମ ଦେଇ ଆସିଲା ବେଳକୁ ତମ ପାଇଁ କ'ଣ ଆଣିବି କଣ ଆଣିବ କଣ ଆଣିବ କଣ ଆଣିବ ଏ ମା ଟିକେ ମନେ ପକେଇକି କହ ଦାଦା ତୋ ପାଇଁ କଣ ଆଣିବେ କଣ ଆଣିବ ହଁ ଦାଦା ତମେ ଯେତେବେଳେ ଆସିବ ମୋ ପାଇଁ ଗୋଟେ ଭାଗବତ ବହି ଆଣିବ ତ ବହି ଆଣିବି ଆଉ ସେଇ ଭାଗବତ ବହି ମୁଁ ମୋ ଜେଜେଙ୍କ ପାଖରେ ବସି ସକାଳେ ସନ୍ଧ୍ୟାରେ ପଢିକି ଶୁଣେଇବି ଆଚ୍ଛା ଆଉ କ'ଣ ଆଣିବି ଆଉ କଣ ଆଣିବ ଚୁପ କର ଏ ଚିନୁ ଆରେ ଟ୍ରେନ ଟାଇମ ହେଲାଣି ଶୀଘ୍ର ଚାଲ ଠିକ୍ ଅଛି ମୁଁ ମୋ ବେଦୀମା ପାଇଁ ମୋ ମନ ପସନ୍ଦର ଜିନିଷ ଆଣିବି ହଉ ଚାଲ ଭାଇ ଯିବା ଠିକ ଅଛି ଚିନୁ ବ୍ୟାଗରେ ଟିଫିନ ରଖି ଦେଇଛି ଭୋକ ଲାଗିଲେ ଜମା ଲେଟ୍ କରିବନି ଖାଇଦବ ହେଲା ଆଉ ହଁ ଚାକିରି ପହଞ୍ଚିଲା ପରେ ମତେ ଟିକେ ଫୋନ କରିକି ଜଣେଇଦବ ନହେଲେ ମୁଁ କେତେ ବ୍ୟସ୍ତ ହଉଥିବି ହଉ ଆଉ କଣ କହୁଥିଲି ଏ ସକାଳୁ ସନ୍ଧ୍ୟା ଯାଏ ଦିଅର ଭାଉଜ ବସି କଥା ହେଲ ତଥାପି ତମ କଥା ଶୁଣିଲାଣି ପୁଣି କହୁଛ କାଇଁ ତମ ଦେହ ସହୁନି ବୋଧେ ତମ ଦେହ ସହୁନି ଆମେ ଦିଅ ଭାଜ କଥା କଣ ତମେ କାଇଁ ଷଣ୍ଢ ଡାକୁନ ହଁ କାଇଁ ଷଣ୍ଢ ଡାକୁନ ହଉ ତମେ ଯା ଏ ଚିନୁ ଶୀଘ୍ର ଏ ଚିନୁ ମୁଁ ଟିକେ ଆଗରୁ ପୁରା କହୁଥିଲି ଭାଇଟା ମୋର ପ୍ରଥମ କରି ଅନୁକୂଳ କରି ବାହାରକୁ ଯାଉଛି ତାକୁ ପଛରୁ ଡାକିଲେ ତାର ଅମଙ୍ଗଳ ହବନି ନାଇଁ ଭାଇ ମୋ ଅନୁକୂଳ ପାଇଁ ବାହାରକୁ ଗଲା ମା ପଛରୁ ଡାକିଲେ ଶୁଭ ହେଇଥାଏ ଆଉ ସିଏ ତ ନୂଆ ବୋଉ ନୁହଁ ସିଏ ହଉଛନ୍ତି ମୋ ମା ଦେଖିବ ତାଙ୍କରି ଆଶୀର୍ବାଦରୁ ମୁଁ ଏ ସହରର ଗୋଟେ ବଡ ଅଫିସର ହେବି ବଡ ଓକିଲ ବାବୁ ହେବି ହଉ ଆମେ ଆସିଛୁ ଚାଲ। ଚିନୁରେ ଗଲାବେଳେ ପତେ କଥା ମନେ ରଖିଥା ଆରେ ତୋରି ପାଠ ପଢିବା ପାଇଁ ଏ ଘର ଜମି ବାଡ଼ି ସବୁ ପଙ୍ଗା ସାର୍ଥକ କତିରେ ଭଙ୍ଗା ପଡ଼ିଛି ଏ ଘରର ସମ୍ବଳ କହିଲେ ତୁ ମୁଁ ଆଉ କେଇଟା ଦିନ ବଞ୍ଚିବି ହେଲେ ତୁ ଏ ଦିଟାକୁ କେବେ ହତାଦର କରିବୁନି ରେ ଧର୍ମ ରକ୍ଷା କରିବୁ ବାବା ବାବା ମା ପିଲାମାନଙ୍କ ପାଇଁ ସାରା ଜୀବନ ତ୍ୟାଗ କରିଥାନ୍ତି ଆଉ ଆମ ଚିନୁ ଆମ ଭାଇର ସେ ହଉଛନ୍ତି ଏ ଘରର ପୁଅ ବାବୁ ତାଙ୍କ ପାଇଁ ଆମେ ଯେତେ ତ୍ୟାଗ କଲେ ବି ତାଙ୍କ ପାଖରେ କଣ ପଡିବ ବାବା ତାଙ୍କ ପାଖରେ କଣ ପଡିବ ଚିନୁ ତା ବାପାଙ୍କୁ ତ ଜମା ବି ଧରିବନି ସବୁବେଳେ ସେ ଏମିତି ସବୁବେଳେ ବାଟେ ଗଲାବେଳେ ସବୁବେଳେ ଏମିତି କାନ୍ଦି ପକେଇବେ ତାଙ୍କ କଥା ଜମା ବି ଧରିବନି ମନ ଦେଇକି ପାଠ ପଢିବ ଆଉ ପରୀକ୍ଷା ଦେଲା ବେଳେ ପ୍ରଥମେ କଲମକୁ ମୁଣ୍ଡରେ ମାରି ଲେଖିବ ଓମ୍ ନମୋ ଭଗବତେ ବାସୁଦେବା ସନ୍ଧ୍ୟା 7ଟା ଭିତରେ ସବୁ ପୂଜା କର୍ମ ସାରିଦେବୁ ବୋଲେ ରାତି ସିଂହଟା ହେଲାଣି ଏ ପର୍ଯ୍ୟନ୍ତ ତାର ପୂଜା କର୍ମ ସାରିନି ଏ ସମୟ ଏମିତି ଗୋଟେ ପୁରୋହିତ ଆସିଛେ ଗୋଟିଏ ବି ମନ୍ତ୍ର ଛାଡୁନି ଆଗ ମାଇକି ନେତା ଏମିତି ପୂଜା ପାଠ କଲା ଶାଳୀକି ଜିଅନ୍ତା ପରି ସମୁଦ୍ରକୁ ଫୋପାଡ଼ି ଦେଲେ ଏ ଶଳା ମାଇକିନିଆ ତାକୁ ଦ୍ୱିତୀୟ ଯୁକ୍ତି ହେଇଛେ এটা ঠিক সেইয়া
ଏ ଶଳା ନାରୀ ଜାତିଟା ଏକ ଗୋଟାଇ ନାଳ ଏ କେଶବ ବଡ଼ ପଣ୍ଡା ମୁଣ୍ଡକୁ ଯଦି ପିତ ଉଠିବ ଏ ଶାଳି ମାଇକିନା ବୁଡ଼ି ଜୀବନ ତା ପରିଶ୍ରମକୁ ଫୋପାଡ଼ି ଦେବେ ନନ୍ଦଲାଲା ନନ୍ଦଲାଲା ଏ ନନ୍ଦଲାଲା तुंडरे हरि हरि बेकरे तुलसी माँ गोपालू मथुरा चले मोरी लीला जे मते विरोध करा मु करी देबी तार किया पारा पारा इंग्लिश नहीं जानी कर थे अरे चुटकेवंत पुत्र मोर बापा नंदलाला अरे दिन घुरी आसी राति 9टा हेलानी सबुआरे जीवन सरी जाइछि बिलासरी अच्छा अच्छा शीघ्र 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 व्यवस्था कर जल्दी व्यवस्था कर जमा देह हमर भला आजी रॉयल चैलेंज स्पेशल अरे चक्रवर्ती का पहले पिताश्री माताश्री को कहले आते पुलिस रे देसी चिकन अछि ଟିକେ फ्राई କରିକି ନେଇ ଆସ ନଲେ ବଡ଼ ବଡ଼ ବାଗେଦା ଚିଙ୍ଗୁଡ଼ି ଅଛି ଚିଙ୍ଗୁଡ଼ି ଛେଚିକି ନେଇ ଆସ ମାତେ ରାଗିଛୁ ପଞ୍ଚନ सारी बाइकिंग ने हम पेट मारी दब खाइबा पिबा बिना हम बापा कोते घंटा कर सला माधवी ए माधवी जाऊची जाऊची आ तो कांती मरुची संख्या बड़ी बड़ा पल्ला चले छो ओला मते किटा कदिलो मोर हलक करी मोर डाक्टर अरे हे माधवी जेते थार तम मां आपको को कहै छै जेते पूजा पाठ करू कर जेते ठाकुर को डाकू छ डाक मोर किछ जाय आसे नै लाम बापा पोथी ताकर पेट मारिबो नै बोले ଆରେ ନାହିଁ हे राती आसु दरटे हेलानी तू कोन जानू संध्या 7टा हेला हम बापा प्रोग्राम क्लास चले बोले आज भागवत को सिंह जन्मदिन हिंदू पूर्णिमा केतबेला दिनरे मत मांस न खाइले कोन चली बनी ए मातरे अरे सकाळ सकाळ बडा लंबा चौड़ा चिठा धरे गेलो କହିଦେବ ନାହିଁ कहलु कोना जी भागवत गोसाईंकर पूजा हो सब जिनस गोटे गोटे कर आनो आनी जाइछि कि नहीं अरे तो काम सरी गला आ मो काम बर के तेपु नहीं थी गई जा जा भीतर जा शीघ्र माछ की चिकन के फ्राई कर जा आज मो देहटा मते भल लागने ମୋତେ ବି ଆସ୍କା ଦିଆ ଲାଗୁଛି आज घर आइस नहीं पाइबनी आसो भागवत को सिंह प्रसाद पाइबा ମୋତେ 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 ପିତାଶ୍ରୀଙ୍କର ଟିକେ ସୁରାପାନ ନହେଲେ ତାଙ୍କୁ ତୃପ୍ତି ମିଳିବ ତାଙ୍କ ଆତ୍ମାକୁ କଷ୍ଟ ଦିଅ ନା चुप बापा को गई कहा तो कौन हो कौन हो जो कौन हो इसका बापा जहां पूरा विषय ए मजबे मुह संभाल के तावट तो बापा को ऐसे से मत ना सुन तुमने खराब लगी माधवे 5 वर्ष पर्यंत पुत्र को करीब लालन 10 वर्ष पर्यंत करीब शासन 16 वर्ष हेले पुत्र परिमुत्र कोण ता सहित करीब टिके मधुरा सुरत पात्र अरे कथा कहछंती पर मुनि विष्णु ଯଥାଜ୍ଞା ପିତାଶ୍ରୀ
ନନ୍ଦନର ଭାଗବତ କହିଲା କଣ କହିଲା? କହିଲା ସଂସାରରେ ଥିବୁ ଯେତେ ଦିନ ହେ ଗୋବିନ୍ଦ ଭୋଗିବୁ କାମିନିକା ଧନ ହେ ଗୋବିନ୍ଦ ନୀତି ଖାଇବୁ ପାପ ଧନ ହେ ଗୋବିନ୍ଦ ତେଜ ସରିବ ପାପ ଧନ ହେ ଗୋବିନ୍ଦ ପର ଧନରେ ସବୁ ମନ ହେ ଗୋବିନ୍ଦ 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 କରୁଛି ମୋ କରନ୍ଦ ହରି ବୋଲ ମତେ ଧର୍ମ କଥା କହୁଛ? ଆରେ ମୁଁ ବି ବହୁତ ଧର୍ମ କରୁଛି। अरे अरे माँ पोदिका का पैसा रे खाई पी वाइस करूछ? अरे का पैसा रे दामी कटन लुगा पिंधुछ? सरू अरुआ चाउल भात संग को पूरी डालमा नहले तो तंत्रे गरने मते धर्म वाणी सुनेबो। अरे चाचा विद्युत गाय शीघ्र माछा कुछ के फ्राई करके ले जा। सारी माइकिंग का मेन है जो बात है गला छाई में सारी माइकिंग को एक बारी चुरंता भारी के पे नारी हत्या महापाप माता सिंहर पुण्य बड़े तमे तरीब भव जड़े पिताश्री आज शाकाहारी चखना चल नो टेंशन आस महाप्रभु को प्रसाद पाइले घर पाप लागे 12 मासर कथा तो तुम ଆଉ ପ୍ରଭୁ ଭାଗବତ ଗୋସାଇଙ୍କର ଜନ୍ମଦିନ ଆଉ ଏଭଳି ଦିନରେ ତମେ ବାପ ପୁଅ ଦୁଇ ଜଣ ବସି ମଦ ପିଉଛ ଏଟା କଣ ପାପ ଏଟା ଅନ୍ୟାୟ प्रीता अरे पाप काकू बहुत जानिছো आत्मा को बाधा देवा महापाप अरे आत्मा जहाँ चाहूँ सेया करो आत्मा चाहिए टिके सुरापान करने पर हमें सुरापान कर बस तोर पूजा सही छे दक्षिणा केते टंका नबु कह चलो ए रेडी आ गुटे कुआड पैसा नियो पेकेट चलो दक्षिणा ए दामोदर घुरे तो केबे दक्षिणा में पूजा करनी ओना चाले तो एई सर नो बहुत नबु अजुक कर ए दामोदर घुरे तो पूजा करे जद मन कर मंगल भाई जद मन कर पुण्य भाई आ जद मन कर पितृ पुरुष उच्चार करिवो गंगारे सब विसर्जन करी कयारे पिंड दान करि देले पितृ पुरुष उद्धार पाई जिवे तम कोन कपि मन गातरे केबे पितृ पुरुष उद्धार पाई जिवे ए प्रीता ମୁଁ ମତେ ଧର୍ମ ବାଣି ଶୁଣାଉଛୁ अरे लक्ष लक्ष टंका करे मु भागवत बसେଇ ମନ୍ଦିର ତିଆରି କରିଛି प्रत्येक दिन